ये देखिए ये देखिए वाह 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 ए भैया का है मर दे 40 रुपया दे हैं 40 रुपया आई वाह गुटखा खाए के मिल गई। गुटखा खा लगा हो ना गुटखा ना खा ना। कुछ ना खा ना कुछ ना। मैंने सबसे ज्यादा कौन चीज मैंने खाइल पसंद कर हम मीठ चावल मीठ चावल खा लो और ही कुछ फल मूल में फल में संतरा सेब अनार ये सब खा लो अच्छा अच्छा चाय वाला बहुत लोग अच्छा चाचा रहुआ पैसा देनी है चांदनी के ई डांस करत रहल हम तो जी मतलब का मने कर मने कौन ऐसा चीज बजाना अच्छा लागल का एकदम हिंकर एकदम सब कुछ पूरा आधा बहुत बढ़िया लागल। ऐसे हम खुश होकर 20 रुपया के देनी हो 1 लाख से ज्यादा ऊपर भी हम भी वीडियो देख ले मिनकर 1 लाख से ज्यादा तभी हमारा मन नहीं भरल। अभी अभी चलावे नहीं तो अभी इनके वीडियो देखे नहीं पहले हां जी खाना खाते रहनी वीडियो देखते रहनी इनकर जी बड़ी वायरल भेल बड़ी ना भी बहुत ज्यादा वाह कांची अच्छा प्रोग्राम देता रहा बहुत कैसन माने बढ़िया डांस करलनी हाँ बहुत बढ़िया हां हाँ 2 दिन से तो हमें जनवे देखत नहीं खूब बढ़िया हां मीडिया लोग आवत रोज ना हाँ, रोज देख सकत नहीं लगना कि जोनी चांदनी जन बाड़े मतलब चांदनी बाड़ी अब हम लड़की के भाषा में बोलतनी ये इतना ज्यादा मैंने वायरल लेवल हो गई बड़ी कि यहाँ के मतलब बहुत दूर दूर से लोग आवत इनका खोजता आ इनकर इंटरव्यू करता सोशल मीडिया पे वायरल हो गई बड़न और वो कैसा लागत ये बताई बहुत बढ़िया लगता कि गांव जवार के लड़का एगो अच्छा मुकाम पावे के तैयारी में बाटे। सब जनता से आग्रह बा कि ई लड़का के सपोर्ट कइल जाओ ताकि लड़का अपन मुकाम प्राप्त कर ले। वाह वाह अच्छा रुआ मरार का लागेले नु हमार तो ई सार के सार हैं सार के सार गोजा नेता बाजी और चांदनी जौन बारे बबुआ नीरज वायरल हो गइल बड़न हाँ बहुत बढ़िया बा। रुआ उनकर वीडियो देखे नी का हाँ देखे नहीं छन। हां हाँ रुआ उनकर वीडियो देखे नी हाँ देखी ना चांदनी के हाँ बड़ी वायरल होइल बड़न बहुत बढ़िया वाह वाह रुआ जानता नी चांदनी के हाँ हम यहाँ देखनी है सो जौन नीरज नाम के जौन लइको जौन एबरा सोशल मीडिया पर वायरल हाँ ई मैं 2 बार हम देख लेनी वाह वाह क्या बात बा जहाँ जहाँ होला तहाँ लोग पहुँच जाला। अब अपने सबन के हम एगो चीज और दिखा दी तनी कि जौन जे बाड़े नीरज जौन जे बाड़े नीरज के घर हइये ह अच्छा नीरज तारिये घर ह हाँ अच्छा एगो बात बताओ ई तू मने नाच मने जौन तू नाचल ह तो ई बताओ तुम्हार शौक से नाचल कि मजबूरी बा हम गरीब बनिए से चल गए नाचे गरीब ना रहता तो ना जीतो नाचे ना। अब अपने सबन देख सकते हैं लगन कि ये जौन जे बा ई मने चांदनी के घर ह देख सकते हैं लगन घर जौन जे बा करकट के घर बा काफी गरीब बने गरीब घर से मने उठ के यहाँ तक आइल बड़न एबरा ई वायरल होइल बड़े। अब इनका के मतलब ई चाहता है कि हमरा कोनो मने प्लेटफॉर्म मिल जाओ हम खेसारी लाल यादव के संगे हम काम करी ये न चाहत रह हाँ तो खेसारी लाल यादव के तू का कहबो हम खेसारी भैया कहत नहीं कि उनकरा के हम हाथ जोड़ के प्रणाम घूम के करते कहो है घूम के हाथ जोड़ के प्रणाम करते नहीं कि खेसारी भैया रवा हमारा के अपन लगे बुलाई हाँ वहाँ जाके का करबो काम करे काम करबो माने भोजपुरी इंडस्ट्री में काम करे का मन करता हाँ। तू बताओ वहाँ जीव खेसारी लाल यादव को लगे काम करे तू वहाँ लड़की को लगे काम कर लीसन तो तू तो लड़का हुआ तो फिर तू का करबो अब खेसारी भैया के हाथ में बस सारा खेसारी भैया के हाथ में बहन ताके बतिया खेसारी भैया के हाथ में बा तारा के ना चाहिए नहीं करियन ना तो फिल्म में कोनो रोल दियन। अच्छा मने इतना गरीब आदमी बड़ा बहुत गरीब आदमी बड़ा अच्छा कितना कमा वाला अभी ना पैसा ना मिलेला अभी पैसा नहीं मिलेला ना। फिर भी 3 साल से नाचे तेरा पैसा नहीं मिलेला ना अभी ना सीखे नहीं अभी सीखबे करला नाचे के सीखबे करला अब बताओ सीखते पीरियड में इतना तू वायरल होइल बड़ा बताओ कैसा लागत तारा बहुत अच्छा बहुत अच्छा लगता का कहबो लोग के जोन तारा के देखत लो जोन तारा के वायरल कइले बोलो हम अपन वीडियो देखने वाले को प्रणाम करते नहीं हमारे वीडियो के आगे बढ़ाए लगा। हाँ ई बताओ नाचवा में जब तू नाचल आ कोई इनाम देवला ओकरा बाद शायरी उरी कहे लोग बोले के तो शायरिया बोले लगा तू हाँ बोल दे केंगा बोले तनी तनी एक बार तनी वही अंदाज में तनी सुनाए तो लोग के तनी दर्शक के हमरा चांदनी चांद सोती सितारों से नहीं चांदनी चांद सोती सितारों से नहीं मोहब्बत एक सोती हजारों से नहीं। वाह वाह तो और शुक्रिया अदा क्या करलो शुक्रिया अदा मैं इन सब बहन को अपनी होली दिल से तालते दिल से शुक्रिया नमस्कार प्रणाम करती हूँ। वाह वाह ये बात बताओ आगे जब बढ़ जीवो जब पैसा लगवा कमाए तो ये अपन गरीबी दूर कर देबो। हाँ सबसे पहले का करे के मैंने सोचले बड़ा घर बनवाओ के सोचले बड़ा कि का करे के सोचले बड़ा हम सबसे पहले है बड़े घुमा जमीन किने तब जमीन किनबो हाँ। जमीन किन के तब घर बनइबो हालांकि जमीन पर घर बात एकरे के तुरवा के घर नहीं बनवा सकत हाँ बन जाई माने एक रास्ता के बालका बना के एकरा से और बड़का बनवाओ के बा माने सपना खूब माने सजा के रखले बड़ा हाँ। सोचले बड़ा कि हम अगर लगिया लागे हम पैसा कमाए तो हम माने ई सब करे हाँ बाप मतारी की गरीबी दूर कर दें। हाँ
अच्छा ई बात बाटे माने ये तू सोच के रखला बड़ा सपना माने जी तोहार ये मन बाटे। अच्छा ये बताओ अब जेबो कि ना एकरा बाद नाच में नाचे ना गर्मी दूर हो जाए तो ना जब नाच में हैं ना जब नाच में अब ना जीवन नाचे ना हाँ आखिर फिर कहीं चल जीबो तब ना जाए हम्म ना जाएंगे। हाँ सर अब अपने सबन देख सकत हई लगन इनकरा जौन जे कहे के मतलब बा कि हमार गरीबी दूर हो जाई तो हम जौन जे बा जी नाच में ना रहेम ना तो हमरा बहुत दिक्कत बा परेशानी बा दिक्कत परेशानी होला हाँ का होला ये बताओ। लोग चिढ़ावेला माटी धूरा फेंकेला लोग बिछाना पर माटी धूरे फेंके लो बिछौना पर मेकअप जहाँ कर लो जनमा तो हेतना बताओ दशा सहेला फिर भी नाच में बा गर्मी में तो हम का करी गरीब है तो हम का करी। अब जरा देख सकते हैं लगन लड़का के जौन कहनाम बा वो भी सही बा तो मैंने का अंदर मैंने उम्मीद बा कि हमार शादी ब्याह होई तो होई ना शादी के हो जब तू तो खुद लड़की बड़ा लड़की ना है लड़का है लड़की नहीं लड़का है हाँ सब लोग कहता कि लड़का हुआ ए लड़की हुआ ना लड़का है लड़का हुआ हाँ। हाँ आज कहता कि लड़की लड़का लड़की ओकरा का कहब हम जे हम वीडियो देखा था उनका कहा तनी हम लड़का है लड़की ना हुआ ना देख सकते हैं लोगन ए तरह से इनकर कहानी बाटे। अब अपने सबन का सोचते हैं लोगन ये वायरल चांदनी के बारे में अपने सबन जरूर अपना राय बता दें इनकरा बारे में का सोचते नहीं लगन। अब ये खबर के साथ फिर मिलेम अगला वीडियो में का हो आगे इनकर का अपडेट है हम जरूर अपने सबन के समक्ष हम बताएं। तब तक इतना ही धन्यवाद अपने जौन ऑडियंस वगैरह के बाय कर दो जेंगे बाय करेला बाय नमस्कार। वाह वाह क्या बात है। चलिए फिर मिलेंगे नेक्स्ट वीडियो में।